राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज जोग में। 7 बज गए हैं, 5-4 मिनट बेशक रह रही हूँ। हो गया इतना टाइम, जिस टाइम तै ब्लॉग शुरू कर लिया। उठदी ही शुरू करां तो ही फिर कोई कोई क्लिप लिकड़दी जावै अर तो ही किमे काम बणदा जावै, ना तो कोनी ब्लॉग बणदे। के बै दो भी बण जा, के बै एक पै भी रह जा, न्यू चाली जा है। बस यो ही काम आड़ै आळा, बणा लिया, खा लिया रोटी टूका, फिर मिस्त्रियां कानी चले गए, फिर के बै न्यूं चले गए। यही चाल रही है रूटीन सी। के बै घणा काम हो जाए, जब टाल हो जा, फोन नै फिर तो आड़ै धर की साल में अर ताला बंद करके न फिर पूंचूं उड़ै। के सै? तो भी चलो पाणी पी लिया, सब तै पहली शुरुआत या होया करै है। फिर अपणा किमे किमे काम लागांगे। सड़ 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 सिलक सी होण लागी, भीज जाऊँ हूँ तराई करदाणी। माड़े मोटे छींटे लागे बिना रहंदे कोनी। ऐसी खाज माचै है, 2 दिन हो गए कसूती। ये जो माखी लड़ी थी पहाड़ी माल की, इन पै यो के सौदा के सिस्टम है, खामखा का बेघन माथ लाग जा है, के कर ले माणस बता। फिर भाई पी की पाणी पात, चा पाणी, फिर लागी काम का। या रूटीन हो जा उठदी ए की। बर्तन ठा के ल्याई पहले मैं तो, झाड़ू झूड़ू काढ़या, फिर साग चटनी कुछ करणा हो वो करके धर दिया करूँ, चून चान छाण की भे की धर दूँ। फिर मखा ल्या कासणां नै कोई ऊपर धरण का था, कोई नीचे धरण का था, न्यू बड़े बड़े थे कई इसमें, बाकी के गिलास, कटोरी, प्लेट ये इसका मैं छोड़ दिया करूँ। भीतर भीतर के घंटे में ये काम निपटा के न सारे फिर बाहर लिकड़ ल्यूँ, बाहर लाग जा चोखा टेम। फिर मन्नै मोटर माटर लाऊँ, तराई तरुई करूँ, फिर बस आड़ै का रह जा रोटी रोटी खाण का काम मेरा। भाई दो रोटी बणाई अर खाई, इतना ही टेम लाग्गै बस। ये बर्तन बर्तन धर दिए ठा के, अर ये ट्रे में कप धर दिए। चा शुरू हो जा फिर वा आंदी है। दो तो आ रहे थे आज पेंट करणी अर और आ रहे थे मिस्त्री। फिर लत्ते तार के ल्याई, मखा ल्या इनकी भी प्रेस तो बणै कोनी, कोई देखांगे फुर्सत में। अर ठा के न धर दी ना, 2 दिन हो गए सूख्या न, सूख तो गए थे, बस वो तारणे ध्यान कोनी रह था। ड्रायर होया पाछै तो झप दे सूख जा, ना तो टेम लाग्या करदा पूरा। मशीन नै ठीक साथ दी, ठीक काम चाल गया, चलदी भी पागी अर ड्रायर भी चलदी पागी। बस एक दिक्कत है पाणी पाणी लिकड़न की, वो कोडी करके काढ़णा पड़ै है। तो यो मखा न्यू काढ़ द्यांगे, जाड्डे में परेशान ना होणा पड़ेगा। ना तो हाथ तै लत्ते हळवे हळवे तो धू ज्या, जाड्यां की जर्सी, स्याल, सब ये चादर चुदर ये कोन धुएं। भीतर तै बाहर तै सारे तार के न फिर इनकी तह करके न धर दिए थे। आधे प्रेस के थे इनमें, आधे बिना प्रेस के थे। ओए, नहीं भैया, तो उठे भी नहीं है अभी तक। और मम्मा ने तैयारी कर ली जाण की। हैं मंजू, कर लिया पैकिंग? ये तो किमे बात नहीं हुई भाई। जाण आली तो टेम हो गया जाण का। 1.5 महीना। पल पल की वार होवै। ओए, धकाओ ना छोरी नै। बेटा, 8:30 हो रहे हैं, टेम हो रहा उठण का, या के कोई बखत कोन ठांदी। उठ ले। सुते रहण दे सु, मत उठाओ। नहीं, उठाओ है या तो। नहीं रे, सु रहण दे, पड़े रहण दे, इसमें ज्यादा। अरे पागल कहीं की, छोड़ दे। बात सुन सु, दादी को बता के आओ, दादी को। पप्पी कैसे मरे? हाँ, वो ले ले अपना। क्यों? वो ले ले। 8:30। गब्बा। हाँ। बैगां का ठिकाणा ही कोन रहेगा, कितने को हो जाएंगे। सांस कोनी आवे, कोई सा टेम ना आवे सांस। अरे शुक्र है जाड्यां के कोनी। हाँ, ना तो और घणा हो ज्या। सीत पाणी ले जाके अर भाई फेर आण बैठी थी मैं शायद घड़ी मिस्त्रियां धोरै। दो मिस्त्री आया करें तो एक आया नी, छुट्टी मार गया। मखा रे क्यां तै कोनी आया? बोल्या बेरा कोनी आंटी। मखा भाई चाला पाड़ दिया उननै तो, मन्नै तो एक एक दिन की वार होण लाग री सै, वो मखा ले सर जब भाई छुट्टी मार ज्या है। तो बैठी थी बस न्यूए घाम सेकूं थी, सूरज कानी मुँह करी बैठी थी शायद घड़ी। मखा इब आराम सा मिले सिर नै भी, चैन सा होवै, गरमाइश मिले जब रूँ भी। स्कार्फ भी जोड़ी रूँ हूँ, जर्सी भी पहरी रूँ हूँ, फुल पैक होई रूँ हूँ जमा कती। अर फिर भी घणी बाल लाग गई इस गाल में, एक तो चौड़ी घणी है या गाल, अर एक स्यामी तै खुला खाला घणा है, पूरा एरिया खुला पड़्या है। तो उड़ै तो गर्मियां में भी बाल आया करै, आड़ै तो बैठ्या के लाग्या करै, इब तो जाडे में तो लागणी ही लागणी। फेर घरां जाके रोटी पाणी बणाया, खाया अर कासण कूसण मांजे। फेर देख बिजली पर, उस पर हीटर पर धर दिया गरम पाणी होणा। इतने लाइट भाजगी, को बार बाट देखी, फेर मखा ले अपनी चूल्हे में आग बाल ल्यां। कितनी बार बाट देखां, मखा टेम तो नहाया जागा, घाम में बैठ्या जागा, शायद घड़ी तो ठीक हो जाएगा। फेर ये ले एक दो चार ये फट्टी ला दूँ, एक दो एक खुट्टी खाट्टी चाल रही है इब लग। खुट्टी इतनी थी घर में जिसका कोई ठिकाना ही नहीं था। दो वे ला दूँ, उन्नम ताता पाणी हो जा बस। एक आधी कोर कार ला दूँ, कसार रहो तो। अर बळ ज्या झप दे एक आधा पोलथीन गेर अर बळी आग। एक डेगचा सही ताता पाणी का उबाल द्यूं जमा, उसमें फेर भर की बाल्टी दाऊ नहाया जा आराम तै। आग उबाल के न फेर शायद घड़ी फेर जा बैठी थी बाहर में। मखा इतने ताता पाणी हो जाएगा, इतने मिस्त्रियां धोरै बैठ जाऊं। कोले काले बणाऊं थे, बाहरली में डेर काढ़ी थी, कुछ भीतरली का करया था। इब न्यू रोज रोज मतलब दिखदा जा काम न्यू कि भाई हाँ, लाग रहा है बणन, तावले निपटा देंगे। फेर भाई नहा के आई मैं, नहा के आके न साइड दे भीतर बड़ी भाज की न बाल चालक कसूती बैगन हो रहा जमाज। अर गर्मियां में तो छिपे घाम ताई इसा घाम रहवेगा, इन साळां में भी आ जाएगा अर बगड़ां में भी छिप दे के बाहर के घरों हो जो, अर जाड्यां में मजाल के टोपा आ जा भीतर भी घाम का, के बगड़ में भी कित्ते नहीं आया, उसमें अपना में तो आ जाया करदा। बड्डा आंगण था उसका, अर यो छोटा पड़ा है, इसमें कोनी आंदा, इसमें तो ऊपर ऊपर जाण लाग गया। भीतर तो थोड़ा हरा हुआ बिच्चा। मखा ल्या भीतर ही खड़ी होके अपने बाल बूल बाह ल्यां, चिकना चाकना ला ल्यां, अर बारणा तो मखा पाछे ही लकड़ूंगी। घाम में बैठ जाएंगे शायद घड़ी मखा। फेर इतना बज गया 1, न्यू न गई तो फेर उड़े मिस्त्री रोटी खांदे पाए। मखा ये शायद घड़ी अपना आराम करेंगे बेचारे, क्यों इनकी छाती पर चढ़ी। चाल मखा न्यू न हांड्यावां। अर घंटे क मार जावेंगे ये भी, इतना मखा रोटी पाणी खा लेंगे अर आराम कर लेंगे। अर बाल रोज रोज बाहे नहीं जांदे, 3-4 दिन हो जा हैं जब ये बाहे जा हैं। धोया रहेगा इतना थोड़ा बहुत ठीक रहेगा, इतना तो ठीक रहेगा, अर ना फिर कसूता उलझ जाएगा, नहीं पूरे गहरे के गहरे उतरेंगे। फिर चिकना हाथ लाया भी सारा का, कि मैं तो सर्दी में मौसम उसी हो जा, मौसम में सर्दी का खाल उसी हो जा है, सूखी सूखी सी, के मैं फिर काम करण का भी बिच्चा हो, उसते भी फर्क हो जा है घणा ही। ना तो इतनी घणी सी चिकना की जरूरत पड़्या कोनी करे है। ये फिर बालक आए जब मखा बेबे लोशन लेके आई, ये ताकसी फिर यो लेके आई। नया ही ल्या दिया है, बोल्या घरां धरया था वो तो उड़ै ही बरत लेंगे। ठीक सै मखा बेबे। और फेर भाई स्याही घाली, आंख्यां में गर्दा माटी इतना बड़्या रह, न्यू खाज सी भी माचण लाग जा री। घाल्यां पाछे इसा सारा जाला सा बणा के नी छलिया होगी, जब दे अड़ंगा लकड़ जाओ सारा, घणा ही फर्क रहे इसका। फिर एक दवाई सी बणा रखी है होठां के लाण की, लोशन सा, वो ला लू की न। भाई आज पहली बार टेम तै नहाई हूँ 1 बजे। अरे बैठूंगी, बाल चाल है शायद एक घाम में जाके, फिर मन्ने गर्मी ना सिद्धेगी, सीळक कोनी लागेगी। क्यूकर के करूं, क्यूकर बोलण लागूं और सिर। किम्मे की किम्मे बात लकड़ की खड़ी हो जा है, जाडा कोन लागेगा, फिर जुकाम जुकाम कोनी बनेगा। और लोशन लाशन ला लिया है। छमाण लाग गे बालक, बेटी। आके बस काम काम के जुटी रहे, देही का ध्यान नहीं देंदी है, काम काम के लागी रहे आंटी। तो ज्यां करके ना फिर भाई देही पर भी ध्यान देना शुरू करया है माड़ा माड़ा। और तो काम धंधा में इसा ए होगा, इसा ए दिया जाओगा, जिसा चालेगा उसा चलाई जावांगे ले। और बाकी फुर्सत में होवांगे जब दे लेंगे। के ध्यान देवां, इबे खालड़ा इसा है, यो सारा वो होंदा जा है, लटकदा जा, तो यो तो उम्र के गेल लटकेगा, इसने तो बस का क्यूकर करां। और के मैं करां तो हमने क्याहें का बेरा कोनी। अर ना जी करा करण ना, ना करां के मैं, हरकत भी इतनी है, तो पड़्या रहेगा, न्यू ए चाली जागा। बस इब थोड़ी सी वार घाम में बैठ के और फिर कंता कान जाएंगी। बालक तैयार होण लाग रहे थे जाण खातर पुन्ना आज, तो तड़के तैयारी करण लाग रही थी, बहू गई जब मैं आड़े तै सीत लेण। तो इब देखते हैं वो के करण लाग रहे हैं, उन्हें संभाल्या वहाँ। इतने पेंट आले भी रोटी खाण जा लिए हैं, मिस्त्री भी रोटी खावेंगे जो टाला रहे हैं, और मैं इतना राउंड मार आऊँगी।